जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने। काबर के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। देखो संगवारी हो, हमर बेटा मन आज खेत में बजे साथ साथ धान देखत हवे, काबर के हल्का से धूप उप गिरत हवे। और सुबह के बेरा हरे संगवारी हो, एहा, और ये वीडियो 4-5 बजे पहले कराए, काबर के पहले पानी नहीं गिरत तब के हरे, हल्का हल्का पानी गिरत रहिस तब के हरे। तो आज निकाले हंव संगवारी हो, शूट करके रखे रहे हंव, लेकिन बाद में भाग गए हंव। और देखो, मोर बेटा मन कैसे खेलत हे, दोनों बेटा भी हे आज खेत, और साथ में हमन भी हन, लेकिन हमन मेड़ पाड़ में बैठे संगवारी हो, काबर कि बासी छोड़े गे हवन। और देखो, कैसे जोताई करथे तेला, और ओकर बताबो संगवारी हो एकर, और सब मन ह मस्त छोटे से सब देखा, मन ह करत हे धीरे धीरे, जैसे गाय मारत हे, सीखत हवे मन ह। चला देखो, मोर दोनों बेटा मन बैठे हावे, एक पीछे साइड बैठे हावे, एक सामने में चलावत हावे, अउ एक तरफ सुनता बर कैसे नहीं बनत हे, सुनता बर बेटा कर ले, करत हे। संगवारी हो, आप मन देखो, तो ये मन सब धान वगैरह पानी देकर बताई घर। अब चलो फिर प्लानिंग बनाना घर। अब के हम सुबह से आ गए संगवारी हो, तो मौसम थोड़ा सा खराब है इसे, तो हमन बासी छोड़े आ रहे हवन और अभी बहुत खराब हो गए, तो बस अभी हम घर जाना। काबर कि अभी बरसात के समय रे, कोई भरोसा नहीं संगवारी हो, काबर कि कब कब तो हम चलत हन घर। तो चलो पहुँच चुके हैं। कैसे शर्मा रही है ये? मैं नहीं जानू। काला नहीं जाना? पुग्गी? चल, चल गा। चल ना। चल ना, गाना गा ना। तो गाना गा। कैसे भूत बन गए हस? हैं? कैसे भूत बन गए हस? ए, रहन दे, रहन दे, चल गाना गा। चल ना। देखो संगवारी, फिर ये पाउडर वगैरह लगा है, भूत बन के हमरा घर आके है। देखो कैसे करत तो, संगवारी हो, देखो अब हमारे घर मेहमान आ चुके हैं, मोर भांजा दी के मतलब आ चुके हैं। तो चलो आप मन ला दिखावत हूँ, मेहमान हवे संगवारी, पानी बहुत बोलते रहे, तो मौसम अचानक खराब होवत हे। तो पानी स्टार्ट हो चुके हे, छोड़ दिस हे। और ये देखो, दोनों ननद हवे संगवारी हो बरसात में। देखो, एदे छोटे वाली देवरानी पानी देख जावत हवे। एदे एक जन खड़े हे संगवारी हो। अरे, साथ में मैं भी जाहूँ। ए हरे मोर भांजी, तो चलो मिला हमर ननद से। तो अभी अभी आई हे संगवारी हो, एमन ह अभी बस उतरिन हे और पानी ह सुबह से अभी कम हो चुके हे। और फिर आप देखो, अभी साइड मोर भांजी दिखावत हे, एदे पग कैसे रहे करत हे, एदे। और बड़ी वाली ननद लेके जात हे, काबर कि थोड़ा से गीला हो गई, मौसम खराब है। देखो, पानी गिरे, आप मन देखते छो। देखो, ए हरे हमर बड़ी वाली ननद लेके जात हे पानी, एदे, ये हम जात हे अपन गाड़ी तरफ। तो चलो, आप मन पानी गिरे। बहुत बचपन से ही बेटी बने बहुत शौक है संगवारी हो, काबर कि हमेशा ये साड़ी लटकाए हे लेके, देखो, अपन चुंदरी ला लटकाए हे। तो मोर बेटा बर थोड़ा सा कमेंट कर दो, कैसे नाचत हे, कैसे घूमत हे तेला। नया हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो ना बेटू। देखो, घूम दे बेटू। अभी नहीं घूम पाती है। तो चलो, इधर दिखाओ, कैसे नाचत हे, काबर को साड़ी बहुत पसंद है, साड़ी पहन